रे, मच्छर इतना जोर चावे ना। उफ, ई गर्मी तो गर्मी और ई मच्छर नींद के नहीं देन। रात भर नींद तो नींद लगत है और ई गर्मी और मच्छर तो नींद आके नहीं देता है। का करो? मैं एक ठो बात समझे के नहीं पारन। अंधार में मैं कोनो ही देख नहीं पाथो। अरे, मच्छर मन किसन देख पाए ना और चाबी देना? ये अंधार में तो मैं कोनो ही देख नहीं पाथो। वो मच्छर मन का टॉर्च ले लेके घुरेन का रात बेला में? कोनो ठीक नहीं। आजकल कर मच्छर इतना छोटा छोटा रहे ना, छोटा छोटा टॉर्च धर के घुरेन होले का ठीक नहीं। हम तो सुतलो हो, नींद नहीं लागी। टीवी के देखो और थोड़ा देरी पीछे नींद लागी होले नींद आए देम। आज का होते, नींदे नहीं आवते। दारू एक गिलास मन पिए के पले अच्छा रहे। दादी हर भी मोके एकले छोड़ के चल गेला। उफ, एकला जीवन। अरे दादू, तो इतना रात हो गेलक, बैठले आहिस जे काले नी नींद आहिस? नींद आओ। अरे बेटा, का कहबे, नींदे नहीं आवत है तो कैसन नींदाबू? मोके तो नींद नहीं आवत है, ओहले बैठा हो तोर दादी के याद केर केर के। लेकिन तो इतना राइते हिने कहाँ जाथिस? ओ दादू, मोके ई मच्छर मन इतना चाबत है और गर्मी कर चलते नींदे नहीं आवत है। ओहले टीवी के थोड़ा देरी देखम के हिने आवत हो। ओ, इतना रहते तो टीवी नहीं देखेन बेटा। बैठ, थोड़ा देरी बात करबो। ई मोको नींदे नहीं आवत है। ठीक है दादू। तब दादू, दादी कहाँ जा है और तो इतना याद करिस ला जे दादी के काले? अरे बेटा, तोर दादी दुनिया छोड़ के चल गेला। कोहेले जोन याद करो ना तो तुम छोटो मोटो रहीस मूसा छोआतिर सिखने तोर दादी चल गेला छोड़ के। ए दादू, तुके बात एक तो पूछम। पूछ बेटा, पूछ। राइते हमनी अंधार में कोनो ही नहीं देख पाएला और वो मच्छर मन कैसन देख पाए ना और चाबे कावेन जे टॉर्च लेके घुरेन का? नहीं बेटा, नहीं। मच्छर मन कहाँ टॉर्च लेके घूरेन की? मच्छर मन आदमी कर गोंद से आवे ना, गोंद सिंह सिंह के आवे ना और खून खाए देना। लेकिन दादू, मच्छर खून खाले मोके मुरो गुस्सा आवेला। मोह मच्छर के खून खाई देम। ते मच्छर कर खून खाबे? दादू, तो क्या एक ठो बात पूछम? पूछ। वो पेटला मन घर जे कई दिन आगे चार जन आदमी रहे, एखन थोड़ा दिन हो गेला छह जन आदमी कैसन हो गेला? अरे बेटा, मन शादी करके छोआ पुता जन्मलाय तो हेले चार जन से छह जन हो गेलाय। लेकिन हमरे तो छवे जन ही तो आबा, आयो, दीदी और कुकुर छोआ के मिलाई के छवे जन ही, सात जन के ही हो गई। ओ, तो के सात जन होइक लगी। ठीक है, मैं एक ठो बिलोई छोआ आन देम। उ बड़का होई होले हमरे सात जन हो जबई। हाँ। अरे दादू, बिलोई छोआ बड़का होत होत ले तो और छवे जन रहबोई। हो जन होबई, उ कैसन से? अरे दादू, उ बिल्ली कर छोआ बड़का होत ले तो दीदी कर शादी हो जाए होले किसन से छह जन कर छवे जन रहबोई। अरे, ई तो मैं सोचिए नहीं रहो। ठीक है, तब तो के शादी करवाई देबोई, होले छह जन से सात जन हो जबई। दादू, तो कोनो नहीं जानिस, सेखनो छह जने रहबोई, सात जन नहीं होबोई तो। अरे, एखन का होला? एखन किसन से नहीं बढ़बो एको जन? अरे दादू, मैं तो एखन छुआ हूँ। मैं बड़का होत ले, शादी करत ले तो मरिए जाबे। होले किसन से बढ़बोई? बात करत बोले ओहे लेकिन बात करत रहो। एखन काले मार दिले, मैं बात नहीं करम जा। बात करे हकाले लकर मारो छे, कोनो दिन बात नहीं करम। बदमाश बच्चा, जा, बात करे के नहीं लगी। जिंदा ही जिंदा ही मार देते। ई तो मोके सोचे के लायक हो और एक ठो शादी करम के ई तो मोके जिंदा ही मारे खोजेला।